ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा सही नू इन्ना नम्है सही एन्दरा हिके, गलत एन्दरा हिके, अदिन इन्ना तेंगा लगी रई। और नम्है पूजा पाठन हुरमी चीजन दुख सुखन हूँ एरर की आयो होरमय गे एड़पा एड़पा नू बरआ लगी। तो इन्ना ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा, ई आध्यात्मिक मंच नू ओक्का एंग्है पंडरिया पद्दन ती बिरसू बबस, मुड़मा पद्दन ती नम्है इन्ना धर्म अगुवा ददा चितरंजन उराँव और आस गही साथ साथ नू जे इन्ना उल्ला माखा चौबीसों घंटा इन्ना आस गही साथ नू दिम आस गही संगे रअदस, इन्ना नम्है मंगू ददस और इन्ना एम्है पद्दा नू मदई पद्दन ती सोलामनी दई इन्ना ससराइन अम्बर की तंग्है इन्ना नहिया नू रअर की आ हिम्मत इन्ना एदा लगी रई कि इन्ना अदी गही स्थिति नहीं होय, होले मानिम इन्ना चीखा तुक्की और आ हुरमी चीजन मोधरार की चाला आयो धर्मेस गही डहरेन एदना गही प्रयास नना लगी रई। और तो एन्ने इन्ना नम्है सभा नू और नम्है आदिवासी कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू और नम्है इन्ना ख़द्दरिन दव लेखा इन्ना हुरमी दुख सुख ती चोअर की इन्ना ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा गही नलख नन्ना रई। तो एन होरमर निंग्है ई सभा नू बरचका एंग्है आयो बाबा भाई बहिन एंग्है सौंसे जिया तरती जय धर्मे। मानिम इन्ना ई सभा नू और ई धर्म नलख नना गे इन्ना चीखा तुक्की कहे कि धर्म नलख नन्नय आरिन हूँ निंदा शिकायत ननर की किया खत्ता ने चिनय। और इन्ना धर्म बहिन गर, धर्म बाबा गर सहा पोल्लर की अम्बने चिनय। असन असन नम्है इन्ना चितरंजन ददस अन्ने अन्ने कत्था तिंगदस कि मानिम इन्ना जिया नू इन्ना एकअम इन्ना दुख बरई, चिंता बरई, आ चिंता हूँ गेच्छा मन्नी काली। नहीं एंग्है आयो बाबा, भाई बहिन, अगर निम्है जिया नू चाहे परिवार की समस्या बरओ, चाहे पद्दा की समस्या बरओ, होरमिन इन्ना अगर निम्है संगी इन्ना परिवार नू इन्ना तालमेल मल ओक्का लगी, तो नेखय संगी भी इन्ना धर्म इन्ना दादा गर ती इन्ना नम्है चितरंजन ददस रअदस, आय संगी इन्ना बात ननके, हे दादा, एन्ने एन्ने समस्या बरआ लगी, बहुत इन्ना तकलीफ मना लगी, एकासे ननो बअर की इन्ना हर दुख सुखन हटना की कोशिश ननके, ताकि हुरमी चीज इन्ना गेच्छा मनो का इन्ना दुख और तकलीफ और हुरमी जे भी समस्या बरई, आद हूँ किनार मनो। इन्ना नम्है आलय इन्ना अगर इन्ना राजनीतिक नू हूँ कानय, चाहे इन्ना हारनय, चाहे जीतनय, नम्है इन्ना समाज ती हूँ नफरत नना हेलरनय। अक्कुन एरे निम्है मझी नू और नन्नर की समाज नू हूँ, चाहे आर एकअम इन्ना नलख नन्नय, लेकिन अपन धर्मन कभी मल अम्बनय। से ले इन्ना हे एंग्है दादा बगर, जेतना हूँ इन्ना कोहा कोहा इन्ना पढ़चका लिखचका रअदर, चाहे इन्द्रिम नना लगदर। राजनीतिक अपन जगह नू रई, लेकिन धर्मन कभी ना अमके अम्बा। चाला आयो धर्मेसन कभी ना अमके मोधरा। हर हर सुख और दुख नू चाला अयो धर्मेस दिम साथ चिओस। से ले इन्ना हुरमी पद्दन ता और जितना हूँ देश परदेश नू एंग्है इन्ना कोहा कोहा दादा गर रअदर, चाहे बहिन गर रअदर, होरमा इन्ना एंग्है आवाजन मेनके, चाहे एकअम इन्ना दुख और तकलीफ बरओ, हुरमिन ती हनी मनो, लेकिन इन्ना धर्म कामन, धर्म नलख नन्नन, अमके विरोध नना, और निम्है एड़पन ता, परिवार ता, पद्दन ता, जितना हूँ इन्ना धर्म नलख ननोर, आरिन दव लेखा साथ चिके, और निम्है मझी नू दव लेखा इन्ना तेंगके। हे एंग्है आयो बाबा भाई बहिन, निमन ती इन्ना एन अर्जी ननेन, इन्ना धर्म नलख नना गे मुसीबत तो बरई, लेकिन इहूँ अगर इन्ना सच्चाई गही डहरे नू, सत गही डहरे नू एकोर, तो निमन जलूर इन्ना साथ चाला अयो धर्मेस इन्ना साथ चिओर। तो इन्ना नम्है मझी नू चितरंजन दादस गे बहुत दुख और तकलीफ बरआ लगी, काहे कि इन्ना नम्है नाम ती इन्ना धर्म नलख नना लगदत, लेकिन नम्है मझी नू बहुत तरह की इन्ना संकट और दुख और तकलीफ बरओ, से ले इन्ना नमन एकासे नन्ना रई, अदिन तो इन्ना चितरंजन दादस तय ननोस और अपने आप नू आसान ननोस। नाम हूँ इन्ना चितरंजन दादस तो बहुत, हे दादा, नीन इन्ना धर्म नलख नना लगदय, धर्म डहरे नू एदा लगदय, नीन कभी इन्ना इकला हूँ ख़ोख़ा अमके किर्रा, अगर नीन किर्रोय कालोय इन्ना धर्म डहरेन ती, तो नाम इन्ना बेड़रारोम कालोम, काहे कि कै बार एन्ने मन ती चुकुरकी रई, से ले इन्ना नमन इन्ना सत गही डहरे नू, से ती इन्ना आयो चाला अयो धर्मेस इन्ना तिंकी रई, कि हे चितरंजन उराँव, नीन इन्ना समाजन एकासे समटा लगदय, एकासे देशन इन्ना रक्षा ननके बरचकय 24 साल, आ नीम इन्ना दव लेखा इन्ना चाला अयो धर्मेस गही नलख नना, बअर की इन्ना आवाज चिच्चा होतय, और ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म सत आयो दिम तिंगिया होतय। पुना संगठन गही नामे, तो ई संगठन आयो गही तिंगका नामे गने उइका रअदय। और इन्ना से ती इन्ना ई आदिवासी सत प्रकृति सरना धर्म प्रार्थना सभा नू आयो दुआ हूँ नना लगी कि नम्है इन्ना नन्नर गही समाज नू चइल केरका रअनय, आर हूँ इन्ना किर्रा लक्का रअनय, से चाला अयो इन्ना होरमारिन ओन्द्रा लगी तंग्है ख़द्दारिन, एंग्है ख़द्दा इन्ना एड़ो बेड़ो मना लगनय, बअर की इन्ना आ चाल चिआ चिआ की ओन्द्रा लगी, तो एंग्है आयो बाबा ती अर्जी ननोन कि निंदा सिकायत अम्ब नन, मोधे कले और दव लेखा सेवा पूजा नने, दुख और तकलीफ बरओ दिम, नाम इन्ना एकसन हूँ, चाहे इन्ना कोहा कोहा डॉक्टर हेद्दे हूँ कादत, लेकिन नम्है इन्ना जार बुखार कभी मल धुंगी, फिर किर्रर की बरई, से ले इन्ना नाम इन्ना चाला अयो गही सेवा पूजा ननोत, अन्नु हूँ कभी कभी दुख और तकलीफ बरओ, तो ई दुख और तकलीफन एरर की, एन चाला अयोन इन्ना सेवा पूजा मल ननोन, एन्ने बअर की एकदम कभी अमके सोचा, इन्ना दिल ती और मन ती इन्ना सेवा पूजा ननके और अपन समाजन इन्ना मरते दम तक हूँ अमके मोधरआ। तो इवंदम बअर की एंग्है सौंसे जियन ती जय धर्मे नने।